सुणे गीत। इसे घर घर में बजवा दूंगा। शाबाश। लोगो, सारा कुणबा सुणे गीत, इसे घर घर में बजवा दूंगा। अरे हरियाणे तै बेशर्मी नै बिल्कुल दूर। सारा कुणबा सुणे गीत, इसे घर घर में बजवा दूंगा। हरियाणे तै बेशर्मी नै बिल्कुल दूर भगा दूंगा। मेरा हरियाणे में बेशर्मी नै बिल्कुल दूर भगा दूंगा। लोगो, सुणने की बात है कि सारा कुणबा सुणे गीत, इसे घर घर में बजवा दूंगा। हरियाणे तै बेशर्मी नै मैं बिल्कुल बाहर भगा दूंगा। के कर दूंगा? के इसा इसा काम कर दूंगा जो आज समाज के अंदर घटना घटण लाग री है ना, इन बुराइयों को खत्म कर दूंगा इस जिंदगी तै। पहली कली के अंदर कवि ने क्या बता रखा, क्या बता दिया? लोगो, मात पिता का, मात पिता का गेड़ा कर दूं, चौधर खो दूं साळी की, सास बहू का मेल करा दूं, लोगो राड़ रहे ना ताळी की, बुआ बहन की इज्जत करे जब कदर बड़े घरे आळी की। कुणबा राजी होए बिना के रौनक तीज दिवाळी की। कुणबा राजी होए बिना के रौनक तीज दिवाळी की। देखे घर में काशी, घर में तीरथ, घर में फांसी घलवा दी। मत घर में राम दिखा दूंगा। हरियाणे तै बेशर्मी नै बिल्कुल दूर भगा दे। तेरे सारा कुणबा सुणे गीत, इसे बजवा दूंगा। हरियाणे तै बेशर्मी नै बिल्कुल दूर भगा दूंगा। हरियाणे तै बेशर्मी नै बिल्कुल दूर भगा दूंगा। है एक मंदिर है, उस मंदिर में एक मूरत है। ये मूरत कैसी होती है, तेरी सूरत जैसी होती है। वो क्या इस रागनी पे खुश होके हमारे अजीज मित्र भाई 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद दिया जाता है, धन्यवाद। राम सिंह उर्फ टाइगर। के सारा कुणबा सुणे गीत, इसे घर घर में बजवा दूंगा। हरियाणे तै बेशर्मी नै मैं बिल्कुल बाहर भगा दूंगा। के काम करूंगा? कवि ने एक एक बोल पिरो राख्या है कि मात पिता का गेड़ा कर दूं, चौधर खो दूं साळी की, सास बहू का मेल करा दूं, राड़ रहे ना ताळी की। बहाण बेटी की इज्जत करे जब कदर बढ़े घरआळी की, अर कुणबा राजी होए बिना के रौनक तीज दिवाळी की। घर में काशी, घर में तीर्थ, मैं घर में राम दिखा दूंगा। हरियाणे तै बेशर्मी नै मैं बिल्कुल बाहर भगा दूंगा। किसा किसा काम करूंगा, क्या बता दिया दूसरी कली में। शाबाश। देखे बहाण बेटी की, हाँ, बहाण बेटी की कदर करे, बहाण बेटी की कदर करे, संस्कार इसे पत्यां ने छोड़ दियो भाई, कुछ ना धरया डठोरां में। घणे घरां का नाश हो लिया, लोगो पल की झूठी पोरां में। माँ के धोरे बैठ पिया करो थम भर भर दूध बखोरां में। मेरा माँ के धोरे पिया करो थम भर भर दूध कटोरां में। देखे दुनिया में म्हारी संस्कृति का, दुनिया में म्हारी संस्कृति का, बाजा बजता बिगुल सुना दूंगा। हरियाणे में बेशर्मी ने बिल्कुल दूर भगा दूंगा। यार सारा कुणबा सुणे गीत इसे, घर घर में बजवा दूंगा। हरियाणे में बेशर्मी ने बिल्कुल दूर भगा दूंगा। यार हरियाणे में बेशर्मी मेरे राम, ओ मेरे राम, ओ मेरे राम, ओ मेरे राम। अपनी संस्कृति के बारे में बता रखा है। क्यों? इस टीवी ने, सुनो उस्ताद, टीवी ने और इस मोबाइल ने देश का भट्ठा गोल कर दिया। बणाई तो ये चीज ठीक थी, लेकिन इन्हें देख देख के सब किमे बिगड़ गया। फैशन का इतना करड़ा दौर आ रहा है, 80 साल के बूढ़ा ने देखोगे ना, वो भी बाळां ने रंगाई पावैगा, लाल करी पावैगा, जणु सर पर तांबा बांध रहा है। ये भी, हाँ, ठीक बात है। लेकिन जो ये म्हारी बाण बेटी, जो साथी कलाकार आई हैं, इनसे भी मेरी हाथ जोड़ के अरदास है, ये भाई इनने भी थोड़ा ध्यान देना चाहिए और प्रजा को भी ध्यान देना चाहिए। कवि ने बता राखी है अक मेरी हाथ जोड़ के दरखास्त है, बाण बेटी तक ये काम भी करने चाहिए। कौन से काम करने चाहिए? इन ते दूर रहना चाहिए, ये करने चाहिए। क्या बता दिया तीसरी कली में? देखे बाहणां ते भी, बाहणां ते भी हाथ जोड़ के एक छोटी सी दरखास मेरी, मर्यादा की रक्षक बण के बात सुणो कर खास मेरी। भुंडा फैशन कदे मत करियो, चाहे बेशक हो जा लाश मेरी। बाहण की इज्जत बिगड़न दूं ना, चाहे बेशक हो जा लाश मेरी। देखे भाई बहन का रक्षक बन के, भाई बहन का रक्षक बन के, मैं तो अपना फर्ज निभा दूंगा। हरियाणे ते बेशर्मी ने बिल्कुल बाहर भगा दूंगा। और बिल्कुल दूर भगा दूंगा। अरे दुनिया में इतना गम है, मेरा गम कितना कम है। अरे लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया। अरे दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है। लोगो, सुनने की बात है, क्योंकि कलाकार एक पब्लिक को एक आईना दिखाता है, एक संदेश देता है। उस संदेश ने देख देख के ने जिसा हम पिरोवांगे पब्लिक के आगे, वैसा ही संगत आओगी। न्यू कहा करें, जिसी संगत उसी शोभा। लेकिन म्हारी लेखकां तै, गाणियां तै भी थोड़ी अरदास सै अक भाई यू काम ना करो। कवि नै बता रख्या है, जो संस्कृति, जो भजन रागनी लिखणे वाले हैं, के तम गंदा बणाओ नी के तो हम गावांगे कैसे? भूंडा बणाओ ना, गावां ए कोनी। चौथी कली के अंदर क्या बता रख्या कवि नै, क्या बता दिया भला? देखिए कवियां तै भी, कवियां तै भी अर्ज करूं, कवियां तै भी अर्ज करूं, मत नाश करो हरियाणे का। सुण के झुक जा नाड़ तले नै, के फायदा इसा गाणे का। सतबीर सिंह गुरु के धोरै, सिख्या ज्ञान ठिकाणे का। सुखबीर बलमा इस दुनिया में कदे काम करे ना शर्माणे का। और काम करे ना शर्माणे का। देखे आन बान सम्मान वतन पे, आन बान सही वचन पे, मैं तो इसके जान लुटा दूंगा। हरियाणे तै बेशर्मी नै बिल्कुल बाहर। सारा कुणबा सुणे गीत इसे घर घर में बजवा दूंगा। हरियाणे तै बेशर्मी नै बिल्कुल बाहर भगा। ओ हरियाणे तै बेशर्मी बिल्कुल बाहर भगा दूंगा। सभी श्रोताओं का बार बार धन्यवाद, जिन्होंने प्यार से मान सम्मान दिया।